अरे सरवा का करत बाड़े रे कि हमरा के जी देबे कि न देबे रे साला। बे मर्दवा तहने बार बार हमरे के हुरत रहला डांट देत रहला हमेशा। अरे साला बकलोल साला हम तोरा के गाड़ी देते रे साला गाड़ी कहाँ देत बनी रे साला चुतिया कहीं का। तोर चारों तरफ से हमारा भी शिकायत आवत। कौन सरवा का कहता जो हमारा से शिकायत कर दे बाड़ो? कौन सरवा शिकायत कर दे? कौन चीज कहता? भोकना के लइका के भैंस में से गिरौले बाड़ी कि ना बोल। हम कौनो सरवा के भैंस पर से नहीं गिरौले। उ सरवा झूठ बोलता। हम खैनी मंगनी तो सरवा हमारा के ना देलो। सरवा पुनः खा गइल आ भैंसिया पर चढ़ रहे। हम खैनी मंगनी खैनी खा के आ थोड़ा सा बच गइल तो भैंसिया के पीछा एथिया में धर के कर देनी तो भैंसिया भड़क के भाग गई तो सरवा गिर गइल पर गोड़ टूट गइल तो हमारे में दोष का बड़ी हमरे के बोलता हम थोड़ा गिरैले बनी उस सरवा अपने मने गिरल बा। अरे साला तोरा के जब उ खैनी ना देलस तब भैंसिया